पाँव परत हों दीदी। खुशी रह रे मंगलू, आनंद रह। तुँहर घर आ गेन त कइसे ओदर के भोसक गे? अई? मैं का करेंव, का करेंव? रोथस का रे? तब नहीं रोथँव? काबर रोथस मंगलू? कहीं नहीं बहिनी। हाँ। भाटो तीर पइसा मांगेंव। हाँ, हाँ। नहीं रिहिस होही। हाँ। ते नहीं हे कहितिस ते का होतिस? हाँ, हाँ, हाँ। ते मोला धक्का मार दिस। अई, तोला रे। ले चुप। रुपया ल मैं दूहूँ मंगलू। का केहे? रुपया ल मैं दूहूँ रे। एकर बात ह फबथे। ते दिन सदा दिन लेवत देवत रहिते त धक्का मार दिस। ते कहाँ पइसा देबे ओ? मोर करा तो कई हजार रुपया माड़े मंगलू। घर के जम्मो रुपया ल मैं रखे हों रे। तोरेच करा रथे दीदी? हाँ। ओ दे दीदी, मोर हालत गिदगिदा गे बहिनी। हाँ रे। मोर क्रेडिट खराब हो गे दीदी। हाँ। दू-चार दिन में पइसा ला देबे वो। हाँ। ओ दे सुरता ल झन भुलाबे वो। नहीं भुलाओं भइया। हैं? हाँ रे। सबो ल रपोट के ला लेबे। हाँ, हाँ। हाँ, हाँ। दाई, ए दाई। काय रे? ममा काय बर आय रिहिस दाई? ओ आय रिहिस रे, अउ कहत रिहिस हे, तुँहर घर के सबो जमीन जगह ल बेच दव अउ कटोरा धर के गली-गली भीख मांगो। ओ आय रिहिस हे, त तुँहर घर के काला उठा के ले रे। दाई, अतेक बेर ताना मोला काबर देत होबे दाई? मैं एक रिश्तेदार के हैसियत से पूछे हों, ममा बाबू ला पइसा मांगत रिहिस त नहीं दिस त का होगे दाई? पइसा ला तिही दे दे रहिते वो। हव रे, मैं तोर एक-एक बात समझथंव। हाथी के दू किसम के दांत होथे, एक तो दुनिया देखाय के, अउ एक दाना चबाय के। आज तो ते पइसा दे देतेस कहत हस, अउ काली जाके तोर बाबू ल बताबे, तोर मुंह डालबे। हाँ दाई। हेलो। ते कहाँ-कहाँ घूमत रहिथस गा? ए दे, मैं ह सरपंच पारा बइठे बर गे रहे हों। सरपंच पारा गे रहे, जब देखबे तब खाली सरपंच। कइसे, का होगे गा? रायपुर ले चिट्ठी आहे। हाँ, हाँ, हाँ। श्यामू तुरते तोला दार चाउर के मोटरा ल धर के रायपुर बलाय हे। अइसे? त देखा डहराता। ये लइका के आदत अब जादा बिगड़त हे। कस रे रामू? काय दाई? बिहनिया चिट्ठी आइस हे, ते कहाँ के बेटा? ओ श्यामू के चिट्ठी ताय दाई। कइसे रे? दाल चावल पैसा खतम, श्यामू होने वाला है हजम। हे भगवान, मोर बेटा कहीं बात के दुख झन पाय, अइसे कहिके 2 महीना होगे चाउर दार के मोटरा ल बांध के रख दे हों, उही म रुपया ल घलो रख दे हों। चल ओकर बाबू ल जाके बता देथों, रुपया ल अमरा दिही। ए श्यामू बाबू! काय, का बात हे वो? जान हो, लइका के चिट्ठी आहे, चाउर दार सिरागे कथे। मैं 2 महीना होगे श्यामू बाबू, चाउर दार के मोटरा ल बांध के रख दे हों हो। जाव ना, रुपया ल अमरा देव। तें ह त ज्ञान पाड़े पंडित जइसे लगथस, ककरो भविष्य के बात ल पहिली जान डरथस। ए तो घर में खर्चा लगबे करही कहिके आगू-आगू तैयारी करत रथंव हो, तभे तो घर के काम ह हुसियारी से चलत हे हो। त तें एक हुसियारी अउ कर ले, मैं मरे मत रहंव, गड्ढा ल खनवा दे अउ गांव भर ला झारा झारे नेवता खवा दे। अइसे कइसे हो जाही? अरे दे होते हवे, मैं जाथों रायपुर, लइका के ख्याल रखबे। लइका के फिकर ल छोड़ दव हो, मैं अपन मुंह कांवरा ल खवावत हंव, नजर के सामने नइ टरन देथों। ले जाव, जाव, जाव। चल, चलना चाहिए यार। रायपुर आए बहुत दिन हो गए, भैया से मुलाकात भी नहीं हुई, चलना चाहिए घर तरफ। ए रामू भैया, रामू! श्यामू, बाप रे, सुनो। खुशी रह बेटा, आनंद रह। बाबूजी कहाँ गए? अई, ते कइसे गोठियाथस श्यामू? तोर बाबू ते नइ पहुंचाय बेटा। मैं कहाँ पहुंचाऊं भाई? वो तो तोर मेर गिस गा। मोर मेर गिस? हाँ, चाउर दार के मोटरा धरे हे, रुपया धरे, अमराय बर गिस बेटा। एक हफ्ता हो गया चिट्ठी भेजे, आज तक पहुंचाय बर नइ गे हो। चिट्ठी आइस त जाने रे श्यामू, उहाँ का बीतत हे, हम का जानबो बेटा? भैया कहाँ गे? गली डाहर होही। मैं भैया ल बुला के लात हूँ। ए रामू भैया, रामू। रामू भैया। हाँ, काय? का होगे? का होगे? काय? कइसे आगेस रे भुखर्रा? अघाय बर आहूँ ना। अघाय बर आए हों ना। अरे भइया, जब तोला आना रहिस हे, त चिट्ठी लिख के काबर भेजे होबे? दाल, चावल, पैसा खतम होगे तो आय ल पड़िस मोला। अब बाबूजी हा एको घाव रायपुर नइ गे हे, दार चाउर के मुर्रा ल धर के चल दे हवे। अब वो कहाँ खोजही, कहाँ चिल्लाही, तोला कहाँ पहुँचाही वो? अउ एको बार रायपुर नइ गे हे। अरे शाम के गाड़ी में वापस आ जाही, चल घर तरफ अभी। ए श्यामू, ए रामू। काय दाई? काय दाई? श्यामू, मैं तुमन ला दोनों झन ला कहत हंव। हाँ। तुमन घर में रहो बेटा। अउ ते कहाँ जाबे? मैं तोर ममा घर ले बइठ के आवत हंव। कइसे भुलवा रथे? हम छोटे छोटे के गे हन, अच्छा अच्छा खाय ल मिलथे, हमू जाबो संग में ममा घर। ए श्यामू, ए रामू। काय दाई? तैं नियाल बताथस बेटा। ए न्यायालय साहब, नमस्ते जज साहब। नमस्ते। श्यामू के परीक्षा के बेरा हे, बरा सोहरी के नेवता खाही, गांव घूमही, बनही रे? बिल्कुल नइ बने दाई। हाँ, बिल्कुल नइ बने दाई। अकेला घर में रहे बर डर्रात हे, बिल्कुल नइ बने दाई कहत हे। हाँ। ए रामू। काय दाई? अब तोर बाबू पूछही ना? हाँ। त बता देबे, का? दादा खेत गे हे कहिके। हाँ दाई। अउ तोर ममा घर के नाम झन लेबे। हाँ। नइ बताओं दाई। नहीं तो तोर 32 दांत में एक दांत ही बांचही, मैं पूरा झरवा दूहूं। हाँ दाई। झन बताबे। झन बताबे। नइ बताओं दाई। हाँ, झन बताबे कहत हे, अच्छा धमकात हे। जाए बर मामा घर अउ खेत के नाम लेवत हे। मैं नइ बताहूँ का? कइसे रे पढ़इया? काय बिचारे हस भइया? बाजू वाले होटल से दो कप मोसा ले आओ। ए, हल्का हल्का बोलथे, कोनो मालगाड़ी खवाही का? अरे भई, ओला समोसा किथे। अरे वो तीन कोनिया, तीन कोनिया रहिथे ना यार। हाँ, समोसा किथे भइया, समोसा। मेरे लिए दो प्लेट चाय ले आओ। हाँ, दो प्लेट चाय ले आओ, दो हाफ समोसा ले आओ। हैं? छोटे भाई नौकर बराबर तियारत हे, अपन कलेक्टर बराबर। नहीं लाओगे, तेरे गोड़ को तोड़ दूंगा। हाँ, मैं भाग जाऊँ। अरे यार श्यामू। काय? ते स्कूल के पढ़इया हस भाई, ते कुर्सी में बइठ। बोला देना। का रोटी खाबे? मुठिया। ये मुठिया। अच्छा, एमे का का डलाय भाई? एमे काजू, किशमिश, बादाम वगैरह, वगैरह, वगैरह। अच्छा, एकर खाए से का होथे? एकर खाए से शरीर अच्छा रहिथे भाई। तब तो अच्छा आइडिया भइया। हाँ, खाना पीना खा डरे ना, अब ते हा स्कूल के पढ़इया हस, खटिया म सो, अउ हम किसान आदमी, किसानी करइया, हम भुआं म सोबो। जब देखो तब अलकरहा अलकरहा बोलत रहिथे भाई, भुइयां केहे नहीं, भुआं किथे। सो गेस का श्यामू रे? अउ सुत गेस का श्यामू रे, ते सुत गेस भइया? हाँ, हम तो सो गे रे। अब गोठियाते कोन हे गा? हमर मुंह ताय रे। हाँ, मुंह ताय रे। त ते इसने बटोर बटोर देखत रहिबे तो नींद पर जाही जी। कइसने परही? आँखी ला मूंद के कुलुचुप सुत। काकरो आँखी काला कुचकथे का यार? सो गेस का श्यामू रे? हाँ, सुत गेस का श्यामू रे कहत हे। अ ते सुत गेस भइया? हमर नींद पर गे रे। अब गोठियाते कोन हे? हम सपना म गोठियाथन रे। हाँ, सपना म गोठियाथन रे कहत हे। ए रामू भइया, काय? हमर नींद नी परत हे, कहानी वहानी सुना दे ना भाई। हमला नहीं आय यार। वाह, डोकरी डोकरा बाम्हन बम्हनिन के ला। हमला नहीं आय। अब एक दिन लोरी गीत गाए रहे नहीं। मैं मार दूं, मैं भाग जाऊं। अरे श्यामू। देख श्यामू, जिद झन करे कर भाई, ए जिद नाम चीज हा बहुत बेकार होथे श्यामू। तोरे सही महूं रहंव भाई, महूं कहंव, रोवंव, चिल्लावंव, दाई, ते जब तक के लोरी गा के नइ सोवाबे दाई, मैं नइ सोंव। आज मोर जिद के हाल देख श्यामू, न दाई हे, न लोरी हे, न सपना हे, न सुख हे, सब एक तिनका तिनका के समान बिखर गे हे श्यामू। हे संसार में एक जिए के तहीं भर सहारा रहि गेस भाई। अगर खुशी तोला इही में, जबे मैं लोरी गाहूं तभे सोबे। तो दाई मोला गा गा के सोवात रहिस श्यामू, ओ गीत मोला छोटे से याद हे भाई, मैं गात हूँ, ते सो जा। सो जा चंदा, तोला सुवा दूं। सो जा चंदा, तोला गा। सब घर के लइका मन सुत के उठ के खेले ल भुला हे, हमर घर के लइका मन अभी सोहे। रामू, ए रामू। ते गे तहन आगे बाबू गा, पाँव परत हँव। खुशी रह बेटा। पाँव परत हँव बाबूजी। खुशी रह बेटा। अरे भाई, तोला घर आना रहिस, चिट्ठी पत्रिका काबर लिखे रहिते? दाल चावल पैसा खतम होगे त आय ल पड़ गे बाबूजी। हाँ, वो रायपुर में तोर घर के बगल में थे तोर संगवारी टूरा, का नाम? राजेश नाम हे बाबूजी। ओकरे घर दाल चावल के मोटरी रख दे हँव। उहाँ जाबे ना, त पैसा घलो हे, ओकर से अपन लेवात रहिबे बेटा। ठीक हे बाबूजी। ए रामू। हाँ, का हे बाबू गा? तोर दाई कहाँ गे हे? दाई खेत डहर गे बाबू गा। ए काबर खेत के नाम लेत होही गा, सही सही बात ला नहीं बता देतिस मामा घर गे हे कहिके। सुने बेटा। हाँ बाबू। मैं हा मंडल पारा बंटवारा संबंधी झगड़ा हे, ओकर घर जात हँव, मैं सांझ ले आहूँ, तोर दाई आही न त रांध के रखे ल किहिस हे बेटा। हाँ बाबू गा। ए श्यामू। काय भाई? अब कइसे करबो भाई? अब हम का जानबो कइसे करबे तेला ते भाई? तोला सही सही बात ला बता दिस, ते ह ओकर मार गाली ते बचात हस। अब हम कइसे करबे तेला ते का जानबो? देख श्यामू, आदमी ला कभू कभू सच बोले के बाद बहुत दुख झेले ल पड़थे भाई। अरे सही बात में का दुख झेलना हे भाई, हैं? खैर, जउन होही तउन तो होबेच करही, मगर सही समय में दाई नइ आही, त तोर हमर प्राण नइ बचे भाई। चल घर तरफ। चल। ए मंगलू, ए मंगलू, आई कहाँ गे रे? सरपंच का बने, मैं परपंच हो गया हूँ। मैं का सरपंच बने हँव, अपन मुड़ के फांदा कट गया। देख, कतेक बेर के मोर बहिनी आय हे, हुत करावत हे, मंगलू मंगलू कहिके, अउ ये कनी खबर ला कर देते त का होतिस? मंगलू भइया तोर बहिनी आय हे कहिके, खबरो ल नइ करे। हाय, हाय रे निठुर जीव के हो, खबरो ल नइ करे। पाँव परत हँव दीदी। खुशी रह रे, आनंद रह। कतेक बेर के आय हे ते लोटा म पानी ल हेर के गोड़ ल नइ धो लेते बहिनी। अतका दिन ले मैं तोर आदत ल नइ जानत रहेंव रे। आज मैं जानेंव रे, आज मैं समझेंव। हमर दाई ददा मन ह कमा कमा के राशियत ल बनाय हे, अउ तोला का हे रे फुकट म? ते रोज के शराब पियत हस रे शराबी, रोज के जुआ खेलत हस रे जुआड़ी। मैं बिहने के आय हँव, अभी सांझ के तोर दर्शन होत रे। सुन ले, कतेक बखानत तेला, इही ल कथे, मंगलू भइया तोर बहिनी आय हे, अइसे खबर ला कर देते त कइसे ओह चिल्लातिस, हैं? अउ खबरो ल नइ करे। ले भल बता, अभी पंचायत में आय रहे मेछा वाले, हैं? अउ मोर राशन कार्ड नइ बने, आधार कार्ड नइ बने हे, बना दे, अइसे कहत रहे। अउ ये मंगलू भइया तोर बहिनी आय हे कहिके नइ बताय? हाय, हाय रे, मतलब यह हो। अभी मोर दीदी मोला समझे नइ हे, मैं कोन पद में हँव तेला बताहूँ त समझही दीदी ह। ओ तुँहरे गाँव नइ आय वो पंदरही में। आथस। आयेंव त हमर गाँव पंचायत सकला गे, अब बैठक सकला के प्रस्ताव पास कर डरिन। मंगलू सरपंच बनाबो, मंगलू सरपंच बनाबो। आई। गाँव भर के कहान लगिस। हाँ। मैं अपन तरफ ला गन बर देंव दीदी। हाँ रे। टरो रे भइया हो, राजनीति झंझट अच्छा नो हे। हाँ, हाँ, हाँ। अइसे के गंज बर देंव हो। हाँ। नइ मानिस। आई। खड़ा कर दिस। हाँ। अउ जइसे ढंग के खड़ा करिन, तइसे जिताइन घलक भाई। हाँ रे। अउ जउन दिन के मोला चुने हे दीदी। हाँ। त मैं चुनाय हँव, हाँ, हाँ। ते चुनाय हँव, ते चुनाय हँव। गुण के पूजा होथे मंगलू। हाँ, हाँ। चार के नजर में तैं अच्छा जचे, हाँ, हाँ। तोला सरपंच बना दिन, हाँ, हाँ। ऊंचा पद में चढ़ा दिन। गुण के पूजा होथे भइया, मैं अनजाने तोला दू चार ठन गारी दे परेंव रे। होथे, होथे। काबर? बिहने के आय रहेंव, हाँ, हाँ। सांझ के आवत देखेंव ना, हाँ, हाँ। खिसियाय हँव रे। बड़े बड़े से भूल हो जाथे। हाँ भइया। कइसे करबे वो? हाँ, हाँ। अउ जउन दिन के पद ला ग्रहण करे हँव ना दीदी, हाँ। त अइसे घर में खुद बना लेथँव। आई। अउ बना के अइसे पहिन लेथँव। हाँ, हाँ, हाँ। तहाँ ले इही ल देख देख के कोई भट्ठी में, कोई छट्ठी में। हाँ। आना जाना, पीना खाना सब चलत हे। हाँ रे। हाँ, हाँ। दीदी। हाँ? अउ हई जउन तोला केहे रेहेंव। रुपया के बात ला केहे रे? हाँ, हाँ, हाँ। मोर अइसे कोन से काम पड़े रिहिस मंगलू, ते मैं आतेंव रे, एदे रुपया लमराए बर आए हंव, रुपया ला लाए हंव। ओकरे सेती कहत रहेंव, कइसे दीदी पइसा के नाम में सुलमुलात नइ हे कहिके। अच्छा करे बहिनी लाए ते ओ। रहा तो लक्ष्मी, काबर गिरत होबे आए हा। हे रहा रे, हे रहा। अतका घरे म गिन लूहूं दीदी। अतका मोर हालत ह सुधर जही। कइसे खड़े हस ओ? या आघू आवत रहे, मार दम्मस दम्मस रेंगस, हैं? मार गोलइंदा भाटा बराबर दिखस। अब कइसे एकदम राहेर काड़ी बराबर सुखा गे? तोला का फिकर हो गे हे? मंगलू, हैं? मैं अपन तन के दुख ल काला बताओं रे, काला सुनाओं मंगलू? रोथस का? मैं रात दिन गुनत रथों मंगलू, फिकर के मारे मरत रथों रे, काला बताओं? मत रो, मत रो, मत रो दीदी। कइसे ढंग के मइके के सगा में एक झन बहिनी मालती अउ एक झन भाई मंगलू खड़े हन। का बात हे तेला बता बहिनी? ए लकड़ी कठवा म घुना लगथे। दुनिया कथे लकड़ी घुना खात हे कहिके, कथे ना? कथे, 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 मत रो। ए तन के घुना ल कोन देखही मंगलू? मत रो। न तो मोला नींद आय, न तो मोला भूख लगे। रात दिन गुन गुन के मोर खून अउटत रे मंगलू। मैं काला बताओं रे, काला? मत अउटा बहिनी, कइसे ढंग के एक एक बूंद में एक खून ह ठाठ खड़े हे, तेला फोकट में मत गंवावो। का बात हे तेला बता, तोर भाई मंगलू जियत हों। मोर घर में कांटा हे रे। कांटा? हाँ। त कांटा ल कटवा के फेंक नइ देस। का ओ रिया कांटा हे, का ओ बमरी कांटा हे तेला? उही हा तो लम्बरदार बनही रे मंगलू। मोर बेटा मेर ले आधा जायदाद ला बंटाही रे। इहीच बात ला सोच सोच के मोर तन में घुना खात हे, गौकिन ईमान से बपकिन मंगलू। अतका दिन ला नइ बइहारे हे, अब ते बइहाबे तइसे लगत। अरे भाई, जेकर सियान हे, तेकर संतान हे। हिस्सा बांटा बिल्कुल लड़ गे हे। बंटवारा ल दे दे, झंझट खतम कइसे गा? तहूं कहत हस वाजिब बात हे, गलत बात नो हे, पर तैं मोर घर के एक एक बात जानत हस मंगलू। मैं तो तोर घर के नस नस ल जानथों। जानत हस ना? जब वो घर में गेंव, त का चीज ओकर घर में रे? एक ठिन खदर के छानी, टीक मड़वा जमादार। वहू छितका मुहां रिहिस मंगलू। एक अंगी खदर ह झलझला के पोंडा हो गे रिहिस। अउ वो पर्दा ल त मैं रूंधेंव रे। ओदे घर में गे, अउ मर्यादा नाम चीज ल समझे त ये पर्दा रूंधे बहिनी। अउ जब वो घर में गेंव, त रामू के साल के रिहिस रे? 5 साल। अउ उही दिन ओकर दाई ह मर गे रिहिस। बीत गे रिहिस, बीत गे रिहिस, बीत गे। मर गे रिहिस ना? त मोर कमाए जायदाद, मोर कमाए ये राशियत, फोकट में ओकर बेटा पा लिही। ये बात ह बने तोला शोभा आवत हे मंगलू, बने तोला आनंद लगत हे, ये बात ह बने तोला जचत हे रे? जचे बर तो गन दिन के नइ जचत हे दीदी। फेर एकर बारे में के तैं का सोचे हस, का बिचारे हस, तेला साफ साफ बताबे त समझहूं हो। बनतिस, हाँ। ते कहीं उपाय बता देते, मोर कमाए ये संपत्ति मोरे बेटा के हो जातिस रे। उपाय कहे त तो लाख उपाय हे दीदी। फेर हाँ, जमाना खराब हे। वाजिब हे मंगलू। दुनिया हंसइया हे रे, बिगड़ी बनइया कोनो नइ हे, कोनो नइ हे, कोनो नइ हे। बस, मंगलू के छोड़ दीदी। हाँ, हड़िया के मुंह परेल ढाक देबो मंगलू। ए अतिक अतिक जनता बइठे हे, इकर मन में काला पोरबो रे? देखत हस, कइसे कान ल टेर के सुनत हे। भाई बहिनी का गोठियात हे, का बतात हे, कइसे सुनत हे रे? अइसने मन लड़ा देथे बहिनी। हाँ रे। हाँ। ये तो अभी लड़ाए के बात हे दीदी। हाँ। अब अभी तोला अइसे राजनीति बात बताहूँ दीदी। हाँ, हाँ। त ये सियान ते सियान, हाँ। अतकी बड़ लइका सुन ले ले वो। भाई। सुनत रह बहिनी। हाँ, हाँ। मैं जइसने कहूँ तइसने मानबे, हाँ। नहीं तो मर जाबे। हाँ रे। समझे? सुनत रह बने ध्यान लगा, कान ला टेर के। भाई, बड़ा सुंदर बात बताए मंगलू। अब इही सियान के धर्म हे, हैं? गलत रास्ता में जात हे, ओला सही रास्ता में लाना, ज्ञान के बात बताना, बने बात बताए भैया। ए दे दीदी, अइसने बात ला ये बस्ती में बतात हों। हाँ। अउ चेतावत हों, बतात हों। हाँ। तब जउन मंगलू के माने हे दीदी। हाँ। जब मंगलू के माने हे ना, हाँ, हाँ। एसपी, डीएसपी हो गे, डीएसपी चपरासी बन गे। आई। हाँ रे। मास्टर ला पटवारी, पटवारी ला चपरासी, अरसफार्मर ला ट्रांसफार्मर। हाँ, हाँ, हाँ। तभे मंगलू, हैं? ए निकुम बस्ती में आयो ना, हैं? गांव के मन गजब झन गोठियाथे रे। हैं? आज हम मंगलू परसादे में बिल्डिंग टेकायन बहिनी। ये दू तल्ला मन काकर परसादे? तोरे नाम लेत रिहिस मंगलू। हैं? मंगलू परसादे हमर लइका मन ला नौकरी मिलिस कि गजब झन गोठियात रिहिस रे। दीदी, मंगलू के माने हे ये बस्ती में ना। हाँ। तेकर दू मंझला रिहिस ना, ते एक मंझला हो गे हे। अउ कतको झन के ना संगवारी मन असली बात माने हे ना मंगलू के। हाँ, हाँ। ते इंदिरा आवास में रहिथे झोपड़ा बना। हाँ। अउ वो दे दू चार दिन अउ नइ रहिबे वो। नइ रहंव मंगलू। हैं? बिना पूछे आए हों रे। तोर भाटो के आदत ल जानत हस, ले मैं जावत हंव। सुनत हस? हाँ। पांच पाकिट सेवई ला बन लेके ला डरे हंव बहिनी। हाँ, हाँ। मोर बहिनी आही खाही कहिके। अउ वो तबला मास्टर कर रखे हंव। हाँ, हाँ। हाँ। अउ ये दे रांध लेते खातेन तहाँ चल देते। नहीं भइया, बना लेबे अउ खा लेबे रे, मैं जावत हंव। अइसे? हाँ, हाँ। ले जा दीदी, वो पैसा। हाँ, हाँ, हाँ। ए श्यामू। काय भइया? अउ कतका दिन रहिबे? Sunday Monday. तोर संडे मंडे ल उही त नइ मानबे भाई। ते जल्दी जा स्कूल पढ़े बर। मोटर बिठार के आबे भइया। चल। जौने धरती तोला जनम दे हे, जौने धरती तोला जनम दे, ओला झन भुलाबे रे, संग आबे रे, संग आबे रे, संग आबे रे, संग जाबे रे, संग जाबे रे, संग जाबे। सही बात हे भइया, जौन धरती तोला जनम दे हे, ओला झन भुलाबे। ए धरती माँ ला भुला गेस, अपन के माता अउ पिता ला भुला गेस, ओकर से बेकार आदमी कोनो नहीं भइया। लेकिन मोरो बात ला सुन ले भइया। हाँ भाई। छोड़ी गंवई के मोह माया। ले जा भाई। हाँ भैया, ठीक है, मैं जाता हूँ, तुम घर जा भैया। हाँ। हाँ, लेकिन एक बात के ख्याल आथे भैया। का बात के भाई? दाई ह कभू कभू कड़ा कड़ा जबान बोलथे, ते अपन ओकर बात ल गुस्सा मत माने कर, ते अपन निकाल के खा ले कर भैया। ते घर के चिंता फिकर मत कर भाई, मैं निकाल के खा लूँ। ठीक है भैया, तहूँ जाबे महूँ जाहूँ। कौन आदमी एक्सीडेंट किया यार? देख कर चल नहीं सकते इतने बड़े रास्ते में। एक्सीडेंट किया, हाथ मोच हो गया यार, हाथ मोच हो गया। क्या बताओ, तू भी होश में आ जा, आ जा, आ जा। आया, ये भी हाथ मोच हो गया यार, क्या बताओ, तू भी होश में आ जा, आ जा, आ जा। अरे पैर भी मोच हो गया, क्या बताओ, कौन आदमी चलने की होश नहीं है। अरे तू भी होश में आ जा, आ जा, आ जा। आया यार, आया। देखो, आजकल के जमाने को लड़के को ऐसे जा रहा है धक्का देके। मैं भी ऐसी वैसी लड़की नहीं हूँ, मैं भी रायपुर शहर की रहने वाली लड़की हूँ। ऐसी मजा चखाऊंगी कि जिंदगी भर याद रखे। अब समझ में आया यार, यही लड़की मुझे एक्सीडेंट किया। वो कैसे जी? क्या है जी? देख के नहीं चल सकते क्या? मैं तेरे आंख से देखकर चलता हूँ ना। तो जी, कैसे? क्या है जी? अंधे हो क्या? नहीं, मैं अंधे, तू चश्मा लगा लो ना। You are so idiot, foolish nonsense. क्यों जी? क्या है जी? इंग्लिश में गाली दे रहे हो? हाँ। मुझे ऐसी वैसी लड़की मत समझो, मैं भी रायपुर शहर की रहने वाली लड़की हूँ जी। अच्छा, अच्छा, हाँ, हाँ। जा उधर भाग। क्या एक्सीडेंट किया यार, चलने की होश नहीं है और इंग्लिश बोल रहे हैं। छू लेने दो नाजुक होठों को, जाम है, जाम है, छू लेने दो नाजुक होठों को, जाम है, जाम है, छू लेने दो नाजुक होठों को। अरे, मुझे तो याद ही नहीं आ रहा है। मैं जा रही हूँ कॉलेज और मेरी तो सखी लोग सभी चली गई है। मैं किसके साथ जाऊंगी? और यहाँ तो कोई दिख भी नहीं रहा है। लगता है ये लड़के के साथ चली जाऊंगी, इसको पूछ कर देखता हूँ। कैसे जी? क्या है जी? कहाँ जा रहे हो जी? कॉलेज जा रहा हूँ, I am going college. College? हाँ। कॉलेज तो मैं भी जा रही हूँ जी। तो जाइए। तो अपने साथ ले चलिए। ना बाबा ना, बाबूजी और भैया बोल के भेजे हैं, श्यामू ठीक से पढ़ाई करना, अपने रास्ते से आना और अपने रास्ते से जाना, पराए लड़की से बात नहीं करना। बाबूजी सुनेंगे और भैया जी देखेंगे तो मुझे डंडे से मारेगा, मैं साथ नहीं जा सकता। तो मैं बात थोड़ी ना करूंगी जी, आपकी साइकिल के पीछे बैठ जाऊंगी। और लड़की के पास क्या आइडिया है, साइकिल में बैठेगी, बात नहीं करेगी। अरे दुनिया को घुमाना, श्यामू को मत घुमाओ, श्यामू बहुत घूम चुका है। अरे यार, कोई मार्केट में है, इसको ले जाओ यार। ले चलो ना जी। अरे ना बाबा ना, जाइए, भाग उधर। ले चलो ना जी। अरे ना बाबा, जाइए। हो जाने वाले तो सुन ले मेरी बात को। अच्छा है, सुना, क्या बात है भाई? जाने वाले तो सुन ले मेरी बात को। हाँ? संग में जाने का मेरा इरादा है, संग में जाने का मेरा इरादा है। जाइए, जाइए। जाने वाले तो सुन ले मेरी बात को। जाने वाले तो सुन ले मेरी बात को। संग में जाने का मेरा इरादा है, संग में जाने हाँ, जाइए, जाइए, मैं जाने वाली। इरादा है। अरे जाइए। हाँ, सुनिए। डरता हूँ मैं सदा हुस्न वालों से। डरता हूँ मैं सदा हुस्न वालों से। सदा हुस्न वालों से। डरता हूँ मैं सदा हुस्न वालों से। प्यार करने का मेरा इरादा नहीं। प्यार करने का मेरा इरादा नहीं। प्यार करने का मेरा। कैसे इंसान हो, कुछ समझते नहीं। जब साथ में ले जाओगी तो अच्छा कहोगी। कैसे इंसान हो, कुछ समझते नहीं। हाँ। लड़कियों से भी तुम उलझते नहीं। अरे ना बाबा ना, जाए, भाग। कैसे इंसान हो, कुछ समझते नहीं। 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 लड़कियों से भी तुम तो उलझते नहीं। लड़कियों से भी तुम तो उलझते संग में जाने का। जय जोहार संगवारी हो, अगर आप मन ला हमर वीडियो पसंद आइस होही त वीडियो ला लाइक करो और चैनल ला सब्सक्राइब जरूर करो और हाँ, बेल आइकन ला जरूर दबाहू ताकि हमर नवा अवइया वीडियो आप मन ला सबले पहिली मिले। जय जोहार, जय छत्तीसगढ़।